अस्सलाम वालेकुम नाजरीन, आमिर मियाँ और एस्ट्रो मौजूदा हफ्ता 8 से 14 अगस्त तक का अहवाल बताने के लिए मौजूदा हफ्ते के दूसरे हिस्से में आपके सामने हाजिर हैं। और इस हिस्से के नाजरीन के लिए सबसे पहले तो मैं आपको यौम आज़ादी की मुबारकबाद पेश करूंगा, जो कि 14 अगस्त को आ रही है और मौजूदा हफ्ते के आखिरी दिन को आ रही है। इसके साथ ही चूंकि उम्मीद है कि 12 अगस्त को रमज़ान भी शुरू हो जाएगा और ये मुतबरक और काबिल एहतराम जो महीना है, ये अल्लाह की रहमतों से मामूर है, भरपूर है। अल्लाह ताला इसकी रहमतों से हमें भी बहरावर फरमाए और हमारी मुश्किलात को जो है वो आसान करने का हमें भी तौफीकात दे और अपनी रहमत और फजल करम हम पे करे। तो इस जो मौजूदा हफ्ते के दूसरे हिस्से में बात करेंगे बुर्ज असद लियो। आपका हाकिम सारा शम्स यकम 23 अगस्त आपके ताले में रूज याफ्ता रहते हुए आपकी ज़हनी सलाहियतों को निखार सकेगा, जिसकी वजह से आपकी शख्सियत मजीद पुरवकार हो सकेगी। इसके अलावा सियासत में ताकत और गलबा का हसूल भी मुमकिन बना पाएंगे, जबकि अपने मकसद के हसूल के लिए आपको तगदो करने से ही आप कामयाबी का हसूल मुमकिन हो सकेगा। अपने पुराने मामलात को हल करने के लिए आपकी काफी रंग ला सकेंगे। बाहमी लेन देन के उलझे हुए मामलात भी बासानी हल कर सकेंगे। 8 अगस्त को गुज़श्ता किए गए कामों के अच्छे नतीजे सामने आने की उम्मीद है। 9 को कुछ शरपसंद अनासर आपके खिलाफ खुफिया रेशा दवाइयों में मशगूल रहेंगे। अगर आपने अपने बोलने में अल्फाज का इंतखाब एहतियात से ना किया तो कोई भी मुश्किल सूरत हाल जो है वो पैदा हो सकती है, और अगर आपने इंतखाब जो एहतियात से कर लिया तो कोई भी मुश्किल सूरत हाल पैदा नहीं होगी। यानी इट्स अप टू यू कि आप क्या करते हैं। 10 अगस्त को दोस्त अहबाब का ताउन हासिल रहेगा, जिसकी वजह से अपने अल्तवा का शिकार मामला को मुकम्मल करने का मौका मिल सकेगा। 11 को काम की ज्यादती की वजह से तबीयत बोझल रहेगी, इसलिए अपनी सेहत का खास ख्याल रखते हुए अपने फराइज की अदायगी कीजिएगा। 12 अगस्त को आराम करना बहुत जरूरी होगा, वरना मजीद कई दिन के लिए अपने मुतल्लिका अमूर की अंजाम दही में मुश्किलात का सामना करना पड़ेगा। 13 अगस्त को खरीदो फरोख्त के सिलसिले में किए गए इक़दाम से मुनाफा हासिल होने की उम्मीद है। 14 अगस्त को रोमांस का मौका मिल सकेगा। ऐसे वक्त में जज्बात को काबू में रखना बहुत ज्यादा फायदेमंद साबित होगा। इस हफ्ते आपके लिए 7 दिन जो है वो 8 अगस्त, जबकि नहस जो है वो 10 अगस्त का साबित हो सकता है। बुर्ज संबला वर्गो, आपका हाकिम सारा तारक तमाम आपके ज़ायचे के ताले में उरूज याफ्ता रहती हुई यकम 20 अगस्त हालत मुस्तकीम में आपकी मुस्तकीम हालत में होने की वजह से आपकी ज़हनी सलाहियतें निकालने का सबब बन सकेगा, जिसकी वजह से अकाउंट और आर्ट की शोबा से मुतल्लिका अफराद की कारकर्दगी बढ़ सकेगी, जबकि सुंबला तुलबा अपनी तालीमी कमी को दूर कर सकेंगे। अदीब और कलमकार हजरात की तहरीरें सराही जाएंगी, एप्रिसिएशन जो उनको मिल सकेगी। कुछ सुंबला अफराद के अपने घर में परिंदे पालने के शौक को तकवीयत मिल सकेगी। आपकी डिप्लोमेसी की खूबी सर चढ़ कर बोलेगी, जिससे आपकी तबीयत पुरसकून हो सकेगी। ऐसे हालात में सैर व तफरीह का शौक भी बढ़ सकता है और आप अपने तालीमी अमूर में मुस्तहकम फैसले भी कर सकते हैं। इसके साथ साथ फजूल खर्ची के कुछ जज्बात हावी होने के बाद कुछ कीमती चीजें खरीदारी करने के लिए आपका दिल चाह सकता है, जिसकी वजह से मुमकिन है कि आप कर्ज उठाकर भी या कोई भी ऐसा सिलसिला कर सके जिसमें आपकी अपनी रकम इन्वॉल्व नहीं होगी, लेकिन आप अपनी ज़ात पे खर्च करके बाद में हो सकता है कुछ माली दबाव का शिकार भी हो सकते हैं। 8 अगस्त को जोरा जोल करान की वजह से कारोबारी अमूर से माली फायदा का हसूल मुमकिन हो सकेगा, जबकि तबीयत में मुश्किल मिजाजी भी आ सकेगी। 8 अगस्त को रोमानवी माहौल साजगार रहेगा। 9 को कारोबारी मामलात में हालात बेहतर होने का इम्कान है। 10 अगस्त को बच्चों की सेहत का खास ख्याल रखिएगा। 11 अगस्त को घरेलू उमूर में दिलचस्पी लीजिएगा। 12 अगस्त को अफसरान बाला का तावन हासिल करने की कोशिश कीजिएगा। 13 अगस्त को कारोबारी हालात में तरक्की होने का इम्कान है। 14 को दूसरे अफराद से मदद हासिल करने से ही कामयाबी मुमकिन हो सकेगी। इस हफ्ते आपके लिए 7 दिन जो है 8 अगस्त का, जबकि नहस दिन जो है वो 10 अगस्त का साबित हो सकता है। बुर्ज मीजान लिब्रा, आपका हाकिम सारा दौरा 8 से 31 अगस्त आपके ताले में आ जाएगा। यहाँ उरूज याफ्ता रहते हुए आपकी सोच मुस्बत बनाने से आला मर्तबा का उसूल भी मुमकिन बना सकेगा। समाजी उमूर में मसरूफियात बढ़ सकेंगे। हल्का अहबाब वसत इख्तियार करेगा। मरीख और जोहल की ताले में मौजूदगी वक्तन फवक्तन अपना रंग दिखाती रहेगी, लेकिन जोहर अपने शर्फी घर में होने के बायस कदरे बेहतर असरात दे सकेगा। मरीख के बायस जज्बातीपन और गुस्से को काबू में करने की जरूरत होगी। जोहरा के ताले में आने से मसाइल को काफी हद तक कम किया जा सकेगा और जिंदगी में नई राहें भी मुतारफ हो सकेंगी। आपके जायजा के 7वें घर का मालिक मरीक अपने घर से 7वें घर में रहने पर शराकती और शरीक हयात के साथ उमूर में अपना रंग दिखाता रहेगा, लेकिन अपनी अना को काबू में रखिएगा। लेकिन मुश्तरी की आपके जायजे के 7वें घर में मौजूदगी ये असर कम किए रखेगी, यानी आप अपनी अना पे आसानी काबू पा सकेंगे। 7 और 8 अगस्त जोहरा करान मुस्बत साबित होगा, जबकि दूर अंदेशी के बायस मुस्तहकम फैसले कर सकेंगे, जिनकी बिना पर अहम कारोबारी मुआहदे भी तय पा सकेंगे।
10 اگست زہرہ مشتری مقابلہ شریک حیات کے ساتھ جاری معاملات اور ڈرامائی ذاتی امور میں ڈرامائی انداز اختیار کر سکتے ہیں. یعنی یہ ستارے کریں گے, آپ نہیں کر سکیں گے. ستارے جو آپ کے حالات میں کچھ اس طرح کی چینجنگ لائیں گے کہ آپ کے لیے کافی حد تک جو اس کو مینج کرنا یا سنبھالنا مشکل بھی ہو سکتا ہے اور آپ کے لیے بہت زیادہ پیسفل بھی ہو سکتا ہے. 10 اگست کو زہرہ پلوٹو تربی سواری سے متعلقہ, آپ کی کنوینس سے متعلقہ مسائل پیدا کرنے کے علاوہ بہن بھائیوں کو بھی مالی پریشانی کا باعث بن سکتی ہے. یعنی آپ کے بہن بھائیوں کے معاملات میں بھی مالی پریشانی کا سبب بن سکتی ہے, جس سے ذہنی سکون میسر نہ ہو سکے کہ اس لیے صدقات دے کر ہی اپنے آپ کو آپ پیسفل کر سکیں گے. 8 اگست کو خاص توجہ مالی اور محبت سے متعلقہ کاموں میں رہے گی. 9 اگست کو وراثت سے متعلقہ معاملات احسن طریقے سے حل ہو سکیں گے. 10 اگست کو ملازم پیشہ افراد کے لیے خاص اہمیت کا دن ثابت ہوگا. 11 اگست کو سواری خرید سکیں گے. 12 کو والدین کا تعاون حاصل رہے گا. 13 اگست کو زیادہ تر توجہ مالی اور شراکتی کاموں میں رہے گی. 14 اگست کو وراثت اور جائیداد سے متعلقہ مسائل جلد حل ہو سکیں گے اور خاطر خواہ فائدہ بھی آپ کو ہو سکے گا. اس ہفتے آپ کے لیے 7 دن 8 اگست جبکہ نحس دن جو ہے وہ 10 اگست کا ثابت ہو سکتا ہے. برج اقرب اسکارپیو, آپ کا حاکم ستارہ مریخ تمام ماہ آپ کے ذاتی کے 12ویں گھر میں رہتی ہوئی لڑائی جھگڑے اور جذباتی پن کو آپ کی طبیعت کا غالب عنصر بنا سکے گا. ایسے وقت میں غیر قانونی امور میں ملوث ہونے سے گریز کیجیے گا ورنہ نقصان کا اندیشہ ہے. طاقت کا بھی غلط استعمال ہو سکتا ہے, لہذا محتاط رہیے گا. آپ کا ذیلی حکم پلوٹو تمام ماہ آپ کے ذائچہ کے 3رے گھر میں راجے رہتی ہوئی ملازمت اور ملازمین سے متعلقہ امور میں پریشانی لا سکتا ہے, جبکہ صحافی حضرات کو ملے جلے حالات کا سامنا رہے گا. ودسما کا حاکم شمس سروج یافتہ رہتے ہوئے کاروباری امور میں مزید بہتری لائے گا, جبکہ مالی فائد کا حصول بھی ممکن ہو سکے گا. والدین کی شفقت سے دیرینہ خواہشات کا حصول ممکن ہوگا. عطارد عروج یافتہ رہتے ہوئے دوست احباب کا تعاون دلائے گا, جس سے معاملات میں بہتری آ سکے گی. 10 اگست پلوٹو زہرہ تربیت سے جن سے مخالفی کی طرف رغبت بڑھ سکے گی, لیکن حاصل سے محتاط رہنے کی ضرورت بھی ساتھ ساتھ ہی آپ کے سامنے آ سکے گی. 8 اگست کو شریک حیات اور شریک کار کے ساتھ تعلقات مستحکم رہیں گے. 9 کو گھریلو ماحول خوشگوار رہے گا. 10 اگست کو معاملات میں محبت مزید بہتر ہونے سے آپ خود کو تازہ دم محسوس کریں گے. 11 اگست کو خاص احتیاط کی ضرورت ہے, غصے اور جذبات پر قابو رکھیے گا. 12 اگست کو جلد بازی سے گریز کیجیے گا, شراکتی کام مسائل کا شکار ہو سکتے ہیں. 13 اگست کو الفاظ کی ادائیگی سوچ سمجھ کر کریں تاکہ بعد میں پچھتاوا نہیں ہو. 14 اگست کو کامیابی قدم چومے گی. اس ہفتے آپ کے 7 دن 8 اگست جبکہ نحس دن 10 اگست کے ہو سکتے ہیں. اس کے ساتھ ہی موجودہ ہفتے کا دوسرا حصہ بھی ختم ہوا. اجازت چاہنے سے پہلے اپنے روابط کے بارے میں, اپنے کانٹیکٹ کے بارے میں سب سے پہلے ای میل info@s2hope.com اور براہ راست کال کرنے کے لیے, مشاورت کرنے کے لیے یا اپنے بارے میں کچھ جاننے کے لیے 0092 333 4286474 0092 300 4081 787 0092 4235 784474. آرام سے اس لیے بولا ہوں کیونکہ مجھے کہا جاتا ہے کہ آپ بہت جلدی میں بول دیتے ہیں, لیکن وہ ٹائم کو بھی ہم نے مد نظر رکھنا ہوتا ہے, اس کے مطابق تھوڑا اسپیڈ کم زیادہ ہو جاتی ہے, تو پلیز مائنڈ نہیں کیجیے گا. اور براہ راست خط و کتابت کرنے کے لیے یا ملاقات کرنے کے لیے آفس نمبر 703 گولڈ سینٹر لبرٹی مارکیٹ گلبرگ 3 لاہور پاکستان.